रुदन भागेरो। वा। ए गारखेड़े नगर निवासीर माईती एक हमार आडे परिवारेर माईती एक जीवात्मा, हा, राठोड? राठोड। हा, राठोड परिवारेर माईती एक हमारो जीवात्मा हा। छोडतणी चलेगो, एन आज 13 दन वेगे। वा, वा। एर निमित्तेती जमे भजनी मंडळ हमार गामे गामेर परिसरेर माई आये हुए भक्तगण सेवालाल महाराजेर एक प्रकारेर नामदान चालू छ। ओसोच हमारो अखिल भारतीय बंजारा कवी अनिलजी महाराज आसोला एंदूर सुद्धा आता उपस्थितीनुसार आछे दणदणीत कार्यक्रम हेवाळ छ। तरी मी नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत वाचा तुझी. करताणीन मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी चलाय बोलावं सेवा भाया म निमतेर कारण छू। वा वा। जसी जसी सेवा भाया बुद्धि दिय, हाव र। वसी वसी एक प्रकारेर तमार ताणी एक प्रकारेर बोलेर प्रयत्न करेवाळो छू। वा वा। संत महात्मा संत कबीरदास महाराज केन चले गे भिया। काई को र? कबीरा रे कबीरा, कबीरा जब हम पैदा हुए, जग हँसे हमरो, कुछ ऐसी करनी करके चलो, हम हँसे जग रो रे। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। कैलासवासी बलुसिंग महाराज की जय। गुरुदेव विकास महाराज की जय। सगुणी मेरे। तोन बलाऊ पोसेवाळी मेरे। हागे पडरी जया तेरे करिया माया। ए बोलाए वाली माया। तोन बलाऊ मरी वाली माया। अर्जी हमारी न मरजी तारी है। ए जलमे वाली माया। माता पिता। ए नवमी राग तरी वगाई राए हो राए। आ रे भाई। भाया, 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 तारे आए। चराचर में वास करेवाळा चैतन्य आदि माया शक्ति। हा। पारब्रह्म जगतगुरु सेवा भाया। वा रे वा। ओ याडी मर्यामान प्रार्थना करे। हा। जब जब होती है धर्म पर हानि, अवतार लेती वो माँ भवानी। शाबाश। जना जना धर्मे पर हानि वच। हावनी। जना जना अत्याचार वच भिया। वा, वा, वा। ओ टाइमेन, हा, याडी जगदंबा अवतार लेतानी आई। आई, आई। आणि गोरमाटी समाजेन, हा, दिशा वातातानी चलेगी करतानी संत महात्मा इच्छन केतानी चलेगे भिया। वा रे वा। मार्ग दावनिया गेले आधी। वा। दयानिधी संत ते। शाबाश। कोनी काई? हाव। अरे वो वेगे संत। संत। आपण खान पड रे छा संत। संत, संत। कोनी काई? हावनी। अरे भिया, हा, ए बंजारा समाजेर माई असे संत वेगे, वेगे, वेगे। जेंदूर अंत लागो कोनी। कोनी लागो। कोनी काई? हावनी। ओ पोरागडेर माई एक प्रकारे रामराव महाराज जन्मेन आयो। आयो, आयो। एवढी अमरगडेर माई, हा, संत ईश्वर सिंग महाराज जन्मेन आयो। जन्मेन आयो। कोनी काई? झंडा हेगे, झंडा हेंदू। झंडा वेगे? हावनी। अरे चौकेर माई झंडा लागे। लागे, लागे। वसे काम एक प्रकारे असे गोरमाटी समाजेर संत करतानी चलेगे। हावनी। कारण वंद्रो आबे लोगो एक प्रकारे नाम छ। छ, छ। करतानी दी शब्देर माई गणनायकेन प्रार्थना करतानी। वा, वा। चालू, भजनेन सुरुवात करा, सुरुवात। करे। हेलो। जरा मोकळो आवाज करीन लगा नी। हेलो। इको देशी इको। इको दन इको। उचारेन, उचारेन। हेलो। इको जास्त वेगो। थोडा कमी। करतानी वो गणनायकेन प्रार्थना करतानी। हा। चालू मंगल कार्यान सुरुवात करा, सुरुवात। करे। हा, हे गणराया तोन बोलावू। वा, वा। तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दिवो लगाऊ, तारे नामेती बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हो गणराया तोन बोलाऊ, तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दिवो लगाऊ रे, तारे नामेती बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हो, हो, हो। हे गणराया तोन बोलाऊ, तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दिवो लगाऊ रे। हा। तारे नामेरो प्रभु सेवा भाया। बाजा बजाऊ। बजाऊ। वा। एकोणावीस समाजेर माई जन्मेन आवू लागच। शाबास। एक गणनायक, हा। तोन एक प्रकारे चार वेद 18 पुराण तोन पेले पानेर माई ध्यान करच। करच, करच। करतानी एक प्रकारे बोबडी बोलीती बोलो बालक, वा। तोन हाक मारच हाक। मारे हे। हे गणराया तोन बोलाऊ आई। आहा। तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दिवो लगाऊ रे, तारे नामेरो बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हा, रिधी सिधीरो बडो मालक। आहा। साधू संत लके चालेक। वरे पिला। गोर तारे खनर गणराया, तारे चरणेम मांगाछा भीक रे। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। वा, वा। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हा, विश्व विधाताची सेरो। वा, वा। बोलो बालक तिन्ही तालेरो। बोल, बोल। बोलो बालक तोन बलारो, मारी नावेन धको दे रे। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हो, हो, हो। भोळो बालक पाटोदावाळो। ए प्रभु, हा। सूत्रधारी, सूत्रधारी, वा। बाहुली नाचते भीतरी. हाव र। तरी त्या सूत्राची दोडी कळू देत असे पारता. कळू देत नसे पारता. वा, वा, वा। जसो जसो एक प्रकारे भगवान आंगळी पर एक प्रकारे दोरी बांध मेलोच। बांध मेलोच। अन जु जु नचावच, हा, जु आंगळी हलाव, हा, जु नाचणू लाग। जु नाचणू लाग। वा, वा, वा। ओ भगवानेर हातेर माई लेख छ, आज 13 दन वेगे। हाव र। अरे याडीन। हाव। लेगो। लेगो र। काई गुनो वेगो, वेगो हे भगवान? हाव र। ए हमारी याडी एक प्रकारे दी बेटारो परिवार। वा, वा, वा। कोनी काई? ओ याडीर बेटा, राजेश भाऊ देऊ नाईक राठोड, वा, और साथोसाथ ज्ञानेश्वर देऊ राठोड नाईक आणि ओ याडीरो पोतो शंकर रामेश्वर राठोड। याडीरो पोतो, ये तीनी बेटा वेतानी एक प्रकारे याडी घरदार छोडतानी चले गे रे भिया। चलेगी, चलेगी। आज घणे दुखेर बात छ। छ र। आज याडी रेती। हाव। तो घरेर माई एक प्रकारे आंगळेर शोभा आती। हाव रे। कोनी काई? वा, वा। ए आंगळेर एक प्रकारे शोभा चलेगी रे भिया। चलेगी। बाप चलेगो, याडी चलेगी, जर याडी छेनी, अरे वोन कळच याडीर माया। जेन बाप छेनी जकोळी वोन कळच रे बापेर बापेर छाया। कोनी काई? वा, वा। आज याडी बाप दोई छोडतानी चले गे भिया। चले गे। आज गाडीर चाके बंद पडगी रे। बंद पडगी। गाडी आज एक प्रकारे जागे पर आग तुटगो। हाव। कोनी काई? वा, वा। करतानी आज याडी 13 दन वेगे छोडतानी चलेगी। हा। ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट। नीट। एक प्रकारे आज याडीर कार्यारे कारणे निमित्तेती आता एक प्रकारे जमेले छा। हाव। कोनी काई? करतानी वो याडीर नामेर एक प्रकारे जय घोष करावो, सेवा भायान प्रार्थना कराय मोतीवाला। वा, वा। करतानी हमारे एक याडीर जीवात्मा छ। वा। वो याडीर आत्मा त्रिकाल शांती दीस, अस आशा छ। वा। करतानी तोन प्रार्थना, तोन प्रार्थना। करण भजन को। काई? सेवा भाया तोन मारो साथे, याडीन जागा ती आची दे दे भाया। आहा। मोतीवाला तोन मारो साथे, याडीन जागा तू आची दे दे, याडीन जागा तू आची दे दे। गादीवाला तोन मारो साथे, याडीन जागा तू आची दे दे सभाया। आईवाला तोन मारो साथे, याडीन जागा तू आची दे दे, याडीन जागा तू आची दे दे। हरे प्रभु। आहा। वा। अरे। ए हरे प्रभु, बळा ना करवो ना तुळसीरो एक झाड। बोल पिला। हा साधू संत रे ब्रह्मचारी रे माळ गळे रे माई पड। वा, वा। सदा गळे पड रे दे। जागा तू आची दे दे सभाया। मोतीवाला तोन मारो संदेश याडीन, जागा तू आची दे दे, याडीन, जागा तू आची दे दे। हा। वा। ओ। वा रे। ए हरे प्रभु, बळा ना करवो ना तुळसीरो एक झाड। वा पिला। ए, वदामत। हा साधू संत रे ब्रह्मचारी रे माळ गळे रे माई पड। वा, वा। सदा गळे पड रे दे। याडीन जागा तू आची दे दे सभाया। मोतीवाला तोन मारो संदेश याडीन, जागा तू आची दे दे, बाईन, जागा तू आची दे दे। हो, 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 हो। ए चालू विषय पर रतन गणेश चव्हाण, 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ, हा, सॉरी, गणेश रतन चव्हाण, ए बापू समिती एक प्रकारे 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ विलास धर्मा राठोड, ए बापू समिती 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। दयाराम पवार, रेवाळ घाघरा, इंदूर समिती 21 रुपये पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। करण वो मोतीवाळेन प्रार्थना करे छे, मोतीवाळा, वो गोरमटी एक प्रकारे हमार याडी आई छे, ए याडीन एक प्रकारे हारो सो प्रभु एक बळा ना कर तुळसीरो एक झाड। झाड। साधू संत रे ब्रह्मचारी रे माळ। वा। अरे गळेर माई पड। पड। जेणेकरून शाबास। सेवा भाया तारे एक प्रकारे साधू संत ऋषी मुनी योगी धोगीर एक प्रकारे गळेकन रे देस। रे देस। याडीन जागा तू आची दे देस। दे देस। कोनी काई? हाव। मोतीवाळा तोन मारो संदेश याडीन, जागा तू आची दे देस। सभाया। गादीवाळा तोन मारो संदेश याडीन, जागा तू आची दे दे, याडीन, जागा तू आची दे दे। ए हरे प्रभु, बळा ना करो ना फुलेर एक झाड। ओ, कना बेटे, कना कना गोताय सारी। वा, वा, ओ! हा, हा। बोल, बोल। वा, वा। बाई बामण बेटे, सगा सेण बेटे, अन कना गोताय सारी। वा रे पटे। हे अतिशी प्रभु, सगा तू दे दा, दे दानी रे मानवेरी आई। आहा। तेरा जन्म उठा तू दे दे शरीना, जागा तू आज दे दे सभाया। मोतीवाळा तोन मारो संदेश याडीना, जागा तू आज दे दे, याडीना, जागा तू आज दे दे। हो, हो, हो। बाई बामण बेटे, सगा सेण बेटे, अन कना गोताय सारी। हा, हा। ए भिया, हा। आज मंडपेर मा एक प्रकारे पई पामण गणगोत सारी नावड रे कोनी। पूर्णे नावड रे कोनी। पण हाव नी। मंडप तरी ठालो दिसारो छ। याडी ती ठालो दिसारो छ। का ठालो दिसारो भिया? हा। आज घरेर मा याडी छेनी। याडी छे। आंगणो सुनो दिसारो छ। वा, वा, वा। अरे आंगणेरी शोभा काई रच? याडी रच। याडी आणि बाप रच। बाप रच। कोनी काई? वा, वा, वा। जेरे घर याडी आणि बाप छ। हाव नी। ओर एक प्रकारे घर शोभा छ। शोभा दच रे। वा रे वा। कोनी काई? हाव। जर याडी के बाप छेनी भिया। हा, वोन कळच। कळच रे भिया। वा, वा, वा। कारण, हा। ओ मोतीवाळेन प्रार्थना किदे सेवा भाया। वा। तारे तणे एक प्रकारे हमार याडी 13 दन वेगे। आई छ। आज आई छ। ओन जागा ची देस प्रभु। देस रे। करताणीन। हाव। आज 13 दन वेगे याडीन जायना घरेर माईर एक प्रकारे बेटी बेटा धारो धारो रोरे छ। रोरे, रोरे। कहा? हाव नी। ओ याडी बिना, हा। घरेर माई गमेनी। गमेनी, गमेनी। याडीन बेटी एक छ काई को। हाव नी। ओ, एकली बेटी एक प्रकारे धारो धार रोरी छ। रोरी, रोरी। तीन छ काई? तीन बेटी। हा, तीन बेटी एक प्रकारे धारो धार रोरी छ। रोरी छ। काई करी छ? काई? ए याडी, हा। 13 दन वेगे याडी ए। तार मूर्ती घरेर माई दिसेनी। मूर्ती छे। करण भजन कच, करण भजन। केरो हो। 13 दन वेगे मारिया, चलेगी तोरण एक तोरण। तोर कपडा ढिले बाया, चलेगी होरण एक होरण। बेटी बेटा रोए मारिया, करो ना करो रे। ए 13 दन वेगे मारिया, चलेगी तोरण एक तोरण। तोर कपडा ढिले बाए, चलेगी होरण एक होरण। बेटी बेटा रोए मारिया, करो ना करो रे। 13 दन वेगे मारिया। चलेगी छोडना। बेटी बेटा रो धारो धार करो करण। कोनी काई याडी? हाव नी। आज 13 दन ती तार बेटी, तीन बेटी वाट जोरी छ। जोरी, जोरी। तीन बेटी बेटा एक प्रकारे वाट जोरे छ याडी। हा। ए घरेर माई तार मूर्ती दिसेनी। दिसेनी, कारण दिसेनी। बेटी काई केरी छ रे? काई? ए 13 दन ती याडी जोरी छ वाट। वा, वा, वा। ए एक वेळा आजो देजो लाडलीना बेटा। वा रे पटे। पती पतो लागेनी मारिया। चलेगी तोरण एक तोरण। तोर कपडा ढिले बाए। चलेगी होरण एक होरण। बेटी बेटा रोए मारिया। करो ना करो। ए 13 दन ती याडी जोऊ छू वाट। वा, वा। ए एक वेळा आजो देजो लाडलीना बेटा। बोल, बोल। तारी बेटी रोवच मारिया। करो ना तोरण एक तोरण। तोर कपडा ढिले बाए। चलेगी होरण एक होरण। बेटी बेटा रोए मारिया। करो ना करो। ए याडी, हा। 13 दन ती याडी जोवच वाट। वा, वा। ए या, हाव रे। एक मना आजो देजो तार लाडलीन भेट। दे दे रे बेटी। मुंडेर माई जीभ कोण घाल रिया? कोनी, कोनी रे। बेटी एक प्रकारे मुंडेर माई, हाव। जीभ घालेनी। दारो दार रोज याडीर कारण। हाव। का? वा। एक प्रकारे देख देख नजर खुटगी रे विराणिया। हाव रे। आज याडी दिसेनी मारा मंडपेर मा। मंडपे मा। हो? हाव। अरे रंग लगान घरेन सजायो रे विराणिया। याडी दिसेनी केला। तरी शोभा आयेनी तमारे आंगणेर। आंगणेर। आंगणेर शोभा आयेवाळ छेनी। छेनी। कतराई कलर एक प्रकारे घरेन लगाया। लगाया। तो याडी बापे बिना आंगणेर घरेन शोभा आयेवाळ छेनी भिया। वा, वा। कारण ओ बेटी एक प्रकारे वाट जोवडी छे याडी। वा, वा। एक प्रकारे 13 दनेती हमनेन बोलेन कोनी आई याडी। कोनी, कोनी। हम अतरा एक प्रकारे पै पामण सगा सेणे अतरा एक जागे कनाई मळे तो कोनी। कोनी, कोनी। आज आवगे याडी। आवगे रे। तू छेनी या बोले। वेलाती आयची रे महाराज तू। हाव रे। हाव रे। गाडी पंक्चर हेगी भिया। हाव। काई कुमार दशा। 3 किलोमीटर लोटतो आयची तू। कोनी काई? कारण 13 दन वेगे मारी याड। चलेगी तोरण एका जोडान। तोरे कपडा दिले बाये चलेगी। ओढान एका ओढान। बेटी बेटा रोए मारी याड। करो ना। ए, अबेन पीछे देखावो रे भाई ना। वा, वा। ए, लगावो वीरा मारी याडीना फोना। बोल, बोल, बोल। तारो फोन लागेनी मारी याड चलेगी। तोरण एका जोडान। तोरे कपडा दिले बाये चलेगी। ओढान एका ओढान। बेटी बेटा रोए मारी याड। करो ना करो। याडी, हाव। एक प्रकारे तिन्ही भेने विचारच भाईना। विचारच। अब दी भाई छ, हाव। वो दोई भाईने विचारच। वा। की वीरा, मार याडी एक प्रकारे फोन लगाव रे वीरा। हाव। ओ, वा। रोज एक प्रकारे याडी बोलती ती। बोलती ती। आज 13 दन वेगे केलागो याडी बोलरी कोनी। हाव। करतानी ए भजनेबद्दल आयोई देणगी गजानन राठोड गारखेडा इंदूर सामती 11 रुपया, सचिन रामेश्वर राठोड इंदूर सामती 21 रुपया, ज्ञानेश्वर देऊ राठोड याडीर बेटा इंदूर सामती 21 रुपया, मांगूबाई सीताराम चव्हाण ए याडी समदळ इंदूर सामती 21 रुपया, मुरली राठोड घागरा इंदूर सामती 21 रुपया, विष्णू जाधव खडकी ए याडीर जमाई इंदूर सामती 21 रुपया, विनोद गुलाब चव्हाण कवडा इंदूर सामती 21 रुपया, कैलास पवार घागरा इंदूर सामती 21 रुपया, नम्रता कैलास चव्हाण ए याडीर पोती इंदूर सामती 11 रुपया, पारुबाई राठोड भंडारी ए याडीर भेन इंदूर सामती 11 रुपया, राजभाऊ देऊ राठोड ए याडीर बेटा इंदूर सामती 51 रुपया, अर्जुन आडे सोनापूर इंदूर सामती 21 रुपया, उषाबाई रामेश्वर राठोड ए याडीर बोडी सामती 51 रुपया, रंजूबाई कैलास राठोड कर्णावळ इंदूर सामती 51 रुपया, बजरंग सीताराम चव्हाण कोटा इंदूर सामती 51 रुपया, बंडू पवार गारखेडा इंदूर सामती 21 रुपया, शामराव चव्हाण इंदूर सामती 21 रुपया, अजय शामराव चव्हाण इंदूर सामती 11 रुपया, कोहिनूर कृष्णा राठोड सावळी इंदूर सामती 11 रुपया देमावत। धन्यवाद, धन्यवाद। करताणीन भिया। हा। करताणीन शेवट भगवानेन प्रार्थना करेच, कारण की हमारा अनिलजी महाराजेर भजन वेवाळो छ आणि हम भी एक प्रकारे भजने सर्व आये तो कोनी, कई दन वेगे। हमारा गुरुवर्य विकासजी महाराज केतो तो की एक प्रकारे स्नेही मित्र रकच। हाव। आपले विकास महाराजेरो। विकास महाराजेरो मित्र। हा। हाव। पाटोदार विकास महाराज। हाव। आणि हमेन बरेच एक प्रकारे जते लोक विकास महाराज, जे टाइमेन आपणे तांडेमा आये तो, आये ते। वो टाइमेन केलागो फुल साधारण छ केलागो। हाव। जे टाइमेन मोर जाय केलागो। हा। जन वंकास महाराजेन ऊ वात माहित ती। हाव, हाव। हाव। कोनी काई? हाव। जना एक प्रकारे हमार गुरुवर्य विकासजी महाराज एक प्रकारे भजन को। काई को? काई रे? हाव। गुरुदेव दिनो जडी खायेन लागा खाडी रे को, कोनी खायेन। ए नाराज एक बडा ना दो, दोनी रे आजी साबण तो ना कथा। ए गुरुदेव दिनो जडी खायेन लागा खाडी रे को। ए नाराज एक बडा ना दो, दोनी रे आजी साबण तो ना कथा। गुरुदेव दिनो जडी खायेन लाग कडी रे खो, खोनी रे खाये पचव कळिय। वा, वा। ये नरदय कपडा न धो, दोन्ही रे अशी साबण तोन कत मळिय? वा। ई साबण कत मळच? फक्त सत्संगेर माई मळच। मळच। यातनर तयार कपडा धरावच। हाव रे। ए परबाती भी ये जुने आपण डिले पर कपडा कत धरावच? कत? सोडाम खाळ्याम धरावच। वा, वा। पण नर्द एक कपडा ही कत धरावच? देवेकन। देवेकन, संत संगेर माई, हरी नामेर माई धरावच भिया। संते लोकुर संगते माई। संगतेर माई धरावच। वा, वा। कारण गुरुदेव दिनो जाडी खायेन लागा काळी रे गो, खायेन लागा काळी रे। ए नारद एक बनाना गो। ए साबण लगायो तो मारो सेवा भाया। ए लारानी जीरो भिया ओ राधी माया। ओ साधु रे संगते मजो, जोनी रे जाय बचाव। ए नारद एक पडाना दो, दोनी रे आसी साबण तोन कत ई साबण लगान आंगोळी कुणी किदो तो? कुण किदो? संत सेवालाल महाराज आंगोळी किदो। किदो। ओर नरदय धरायो। वा, वा। कतराक एक प्रकारे बरका बरकान केगे तरी भी, हाव, आपणे ध्यानेर माई छेनी। आपणे ध्यानेर माई बेसेनी। बेसेनी। कोनी काई? हाव। संत महात्मा एक प्रकारे बरका बरकान केगे। सेवा भाया केगो। केगो। काई केगो? रामराव बापू केगो। काई को? सारी बरका बरकान केगे। पण काई के? काई के? आपणेन अब म भजन बोलरो छो कोण ध्यानेर माई छेनी। तो अंदर वाते काई ध्यानेम रिय। आपणो अनिल महाराज गुरुजी केवाळो छ। केवाळो। ज्ञानेश्वर महाराज भी केरोच बरका बरकान। हा। सांभळो। अन तम काई केरे छो बस? हम काईच केरे कोनी। कारण गुरुदेव दिनो जाडी खायेन लागा काळी रे। ए नारद एक पडाना दो, दोनी रे आसी साबण तोन कत। ए साबण लगायो गुरु ईश्वर बाबा। बोल, बोल। ईश्वर सिंग महाराज साबण लगागो। लगाय, लगाय। ए गोरमाटी समाजेन ज्ञान कोनी कळतो तो। कोनी कळो। आत्मज्ञानेरी वाते जर बताई हो। हा, हा। तो गुरु ईश्वर सिंग महाराज आत्मज्ञान बतायच। बताय, बताय। कोनी काई? हाव। असा साधु रे संगते मजो, जोनी रे जाय पाछा। एक पडाना दो। दोनी रे आसी साबण तोन कत मळिया रे। करताणीन असे संत संगेर माई जाव भिया। वा, वा। करताणीन आज बेटी बेटा एक प्रकारे धारो धारो रे 13 दन वेगे याडीन। वेगे, वेगे। चलेगी भिया। वा। तेरा अनंताशे उपकार छ। कारण हे मारी।